लड़का हो दे हरे पीछू में बइठे हे तेन हा, अउ एकर भोभला नाम हे। मस्त लइका हे जी, जइसने कहिबे उसनेच करथे। दिन अउ रात खेत में काम बूता करत रहिथे, अउ घर में आके शाम कन भात खा के सो जाथे। पाँव परत हूँ ससुर जी। त लड़का ह का पढ़े हे जी? खेती किसानी बस करथे धुन कुछु पढ़े लिखे तको हे? I was very very intelligent in पढ़ाई ससुर जी, एंड I was very अच्छा इन खेती बाड़ी। मस्त दिखत हे भाई कढ़ी, एखरे सन फिट करवा देना यार। हाथ पाँव जोड़े लगही तभो जोड़ दे भाई, पाँव पर ले घोलन के, लेकिन एखर सन फिट करवा दे कइसनो करके। लकड़ी चोरा के आगी जलाबो, आगी जला के भुर्री तापबो, भुर्री ताप के चड्डी सेकबो, चड्डी सेक के उही ला पहिनबो। क्या जाड़ हे यार, अउ जाड़ में आगी तापबे त मस्त कुनकुन कुनकुन लगथे हाथ गोड़ हा। आगी में बइठ जांव तइसे मन लगत हे साले हा। फेर का करहूं, नइ बइठ सकों, नहीं त चड्डी ह मोर भोंगरा हो जही। अउ चड्डी ले बर तभो मोर मेरन पइसा नइ हे, पइसा रहितिस त बइठ तभो जतेंव सारे ला। अउ कोनो ला पइसा मांगहूं चड्डी ले बर त अच्छा तभो नइ लगे यार। सारे मन ह मोर मजाक उड़ाही गली गली में घूम घूम के। सारे एक ठन चड्डी तको नइ लेवन सके कहिके। अउ इही बात ला कोनो टूरी मन सुन डरही त मोर से सेटिंगे नइ होही, तहान तो मेंहा डिढ़वा रहि जाहूं। अब का करंव यार, सबो डहान ले तो समस्या हे। सारे तेंहा कहाँ ले लकड़ी चोरा के बारे हस बे? मोर कोठार ले थोड़े लाहस। वाह रे भोभला, साले तोर कोठार में एक ठन काड़ी नइ हे, अउ मोला किथस कि मेंहा तोर कोठार ले चोरा के लाहूं लकड़ी ला कहिके। गजब बेइज्जती भाई, गजब बेइज्जती हे। बोले के पहिली कुछु सोच तो ले कर रे भोभला। अबे साले नंगरा तोर खंगे हे का रे? इतना मरी मारहूं तोर पीठे पीठ ले ना त रोल उबक जही। साले ज्यादा बात करे लाथे का बे तोला? अबे भोभला, काय उखाड़ डरबे ते मोर रे? साले ए मेरन मोरे आगी बारे में भुर्री तापत हस, अउ मोरे मेरन बड़े बड़े बात करत हस। ज्यादा बात करबे त तोला आगी तापन नइ देहूं मेंहा। अबे साले, तहूं मजाक ला नइ समझस रे। मैं तो मजाक करत रहेंव रे चिंगरी। अरे वाह भाई वाह, बने टाइम में पहुंचे हन रे। अरे चल आगी तापबो, बने आगी बारे हे मन हा। कइसे रे साले भोभला, तेंहा डौकी खोजे ला छोड़ के ए मेरन आगी तापत हस? अबे साले, तोला बिहाव उहाव करना हे धुन नइ करना हे रे? धुन तोर जियत भर डिढ़वा रहे के विचार हे? साले हो, तुही मन हा तो एको दिन खोजे बर नइ जाव बे, अउ तुमन हा ए मेरन मोला ताना मारत हो। चुप भाई भोभला, चुप रे। हर झन के किस्मत में डौकी नइ लिखा हे भाई, अउ मोला तो लगथे तोर निपोर शादी नइ होय कहिके। तेंहा जियत भर अइसनेच रहिबे रे भोभला। तोर अइसे के तइसे रे साले चिंगरी, तोर चड्डी ला आगी बारंव रे कोचई कांदा। साले तेंहा अउ ज्यादा बात करबे तोर इही आगी में बार दूहूं, तोर कुला ह लेसा जही चनचन ले। अरे ले ना यार भोभला, जाबो तो बर बाई खोजे ला, ते टेंशन काबर लेथस? सारे ला आज नहीं कल तो मिलहीच रे। अबे आजकल कहत कहत मेंहा तो ऊपर चल दूहूं रे। अबे अतेक जल्दी ते ऊपर नइ जास रे भोभला, अभी तो तोला ए दुनिया में रहि के अपन अउ बेइज्जती कराना हे रे। कहाँ निपोर ला एखर शादी हो जही? कोन टूरी हे एखर संग शादी करे बर तैयार होही, तेन ला तो बता मोला। ये सारा डिढ़वा आय हे, अउ डिढ़वच मरही। अबे सारे खलजटवा चिंगरी, ज्यादा बोलबे त चीर दूहूं तोर टेंगरी। अरे पगला, ते टेंशन मत ले रे भोभला, ये मन ह तोर सन मजाक करत हे बेटा। एक दिन बिल्कुल तोर बिहाव होही रे, ते चिंता मत कर रे भोभला। तोरो बर भगवान ह कोनो न कोनो मेरन खोरवी लंगड़ी ल बनाए होही रे। ए एकदम सही बात कहेस कढ़ी, भगवान ह सब बर जोड़ी बनाए रहिथे, त ए भोभला बर तभो कोनो न कोनो खोरवी लंगड़ी ल बनाएच होही भगवान ह। वाह रे साले हो कुकुर के नाती, तुमन सबो झन मिला के मोर मजाक उड़ावत हो रे। साले हो, मोरो दिन आही रे, तब बताहूं मैं तुमन ला। मैं ह तुंहर बचपन के संगवारी हरों, तुमन ह मोर भलाई के बारे में सोचतेव, त तुही मन ह मोर मजाक उड़ावत हो। मैं अपन जिंदगी ल कइसे काटत हों तेला मैं ह जानहूं। डबल बेड के पलंग ल ले मोला 2 साल हो गे हे, तभो ले मैं ह ओमे अकेला सोथों, अउ जइसे मोर नींद पड़थे, ओतनेच बेर मोला अपन डौकी के सपना आथे, अउ मैं ह मुड़ेसा ल पोटार के सो जथों, रोवत रोवत। अउ तुमन ह मोर मजाक उड़ावत हो रे साले हो। हे भगवान, तोला मोर दुख दरद अउ पीड़ा ह नइ दिखे का? तें ह मोर बर डौकी बना हस धुन नइ बना हस ए दुनिया में, अउ बनाए हस त कते कोंटा म बनाए हस तेनो ल बता दे। मोर नसीब में डौकी लिखे हे कि नहीं, डौकी लिखे हे कि नहीं, डौकी खोजों चारों ओर, बासी पेज ल धर के वो, तभो ले नइ मिले कोनो मेर। मोर किस्मत में डौकी लिखे हे कि नहीं, डौकी लिखे हे कि नहीं। अरे मोर भोभला भाई, तें चुप हो जा यार, रो मत रे भाई, रो मत। मैं ह तोला अतेक दुख में देख नइ सकों यार। अउ हमन ला पता नइ रिहिस भाई कि तोर दुख अतेक बढ़ गे हे कहिके। तेखर सेती हमन ह तोर सन मजाक करत रहेन भाई। हव यार भोभला, तें हमर बात ला दिल में मत लेबे भाई। अब भाई भोभला, तोर बर डौकी खोजे के जिम्मेदारी हमर हरे। चाहे जमीन आसमान एक करे लगे, लेकिन तोर बर डौकी हमन खोजबोच, कइसे रे पकलू? ओ कढ़ी, तेंह बिल्कुल सही कहत हस। हमर भोभला भाई के समस्या ला दूर करे के जिम्मेदारी हमर। ये भरे जाड़ में हमर भोभला भाई ला अकेला सोए ला नी लगे। हमन ओखर बर टूरी खोजबो अउ ओखर शादी करवाबो। बता यार भोभला, तोला कइसन डौकी चाहिए? तोर पसंद ला बता भाई, ओखरे हिसाब से हमन ह तोर बर डौकी खोजबो। मोला ना भाई पकलू, कढ़ी भाई के बाई हवे ना, उसनेच बाई चाहिए रे। कढ़ी के डौकी हवे ना भाई, एक नंबर सुंदर, उसने सुंदर रहे भाई मोरो डौकी हा। दूर ले चिन्हा जाए तिसने रहे भाई। देख रे साले, एकरे डौकी ले भगा के लेग जबे का रे। तोर मार खंगे छे का रे चिंगरी? सारा बेटा तोला का बोले हैं, तेखर होश नहीं है का बे? इतना मार मारहूं साले, तोर चड्डी चिरा जही। अरे ओला छोड़ ना रे कढ़ी, ये सारे के दिमाग काम नी करत हे, सठिया गे हे। अरे भाई, मैं उसने नी कहत रहेंव यार कढ़ी, थोड़ा बोलई में फरक हो गे। अरे ओला छोड़ ना यार कढ़ी, अभी मोर बारे में सोच भाई, मोला कइसनो करके ए जाड़ में अकेला तो मत रहन दो यार, मोर डबल होए के जुगाड़ तो कर दो। अरे तें चिंता मत कर ना रे भोभला, कब जाना हे लड़की देखे बर तेन ला बता। कब काबर रे भाई, आजे जाबो, मस्त खाना पीना खा के निकलबो, अउ गांव गांव में घूम घूम के, घर घर में घूम घूम के टूरी खोजबो मोर बर। चलो। ए, ठीक हे भोभला, आजे निकलबो खाना पीना खा के, ते बने से नहा वहा के तैयार रहिबे। फिक्स 10 बजे निकलबो हमन हा। अउ भोभला, सही कहत हे, 10 बजे जाबो हमन हा। लेकिन भाई, हमन जाबो का में, तेन ला तो बता यार। का हे भाई, साइकिल उइकिल में जाबो ना तो कोनो ह अपन टूरी ला नइ दिही तोर बर। मस्त बाइक में जाते रे, गाड़ी उड़ी जुगाड़ कर। अरे भाई, पकलू के गाड़ी में जाबो ना यार, मैं हा तेल भरवा दूं भाई, लेकिन ओखरे गाड़ी में जाबो, मोर मेरन तो गाड़ी नइ हे, तें तो जानत हस। ले ठीक हे यार, मोर गाड़ी में जाबो, तें तेल भरवा देबे, अउ हमर चाय नाश्ता के व्यवस्था कर देबे तें हा। अरे तें चिंता मत कर ना यार, फुल व्यवस्था रखहूं मैं, फुल व्यवस्था। अउ पेग उग तको मारबो यार बीच बीच में। महूं जाहूं भाई भोभला, महूं जाहूं। अबे सारे चिंगरी, हमन ह तीने झन जाबो, तोला नइ लेगन। तें हा जा तरिया में मछरी पकड़बे, कहूं तोला लेग जाहूं ना रे, त तें हा तो मोर होवत रिश्ता ला तको तोड़वा देबे। अरे भाई भोभला, तें अइसने काबर किथस यार, मैं तोर का बिगाड़ डरे हंव? मोला लेगबे तभे तोर शादी होही रे भोभला। तें हा मोला लेगबे ना भाई, त मैं हा तोर एकदम तारीफ करहूं, एकदम तारीफ करहूं टूरी के ददा के सामने में कि तोला अपन टूरी ला देच दिही रे। मना नइ कर सके भाई तोला कोनो हा। मैं अतना फेंक फेंक के तोर बारे में तारीफ करहूं। अबे वइसन बात नो हे रे चिंगरी, ये पकलू के गाड़ी में तीने झन आ सकथे भाई, तेखर सेती कहत हंव रे। कहूं चार झन आ जातिस ना रे, त तोला बिल्कुल लेगतेंव बे, कुछु नइ होतिस। ले तोला एक आध दिन लेगहूं, एक आध ठन अउ गाड़ी के जुगाड़ होही त। ठीक हे भाई चिंगरी, तब तक के तेंहा भगवान से प्रार्थना कर कि मोर बर जल्दी डौकी मिल जाए। ले भाई भोभला, भगवान से प्रार्थना करहूं मैं हा। चल दिस सारे मन ह मोला छोड़ के, अब घर घर में घूम घूम के चाय पीही। अरे भोभला, कहाँ जाथस तेंहा, ते तैयार होके रे? मार वहा स्नो पाउडर लगा के। दाई, मैं अपन बर डौकी खोजे ला, अउ तोर बर बहू खोजे ला जावत हों। तुमन ह तो खोज नइ सको, त मैं ही जात हों मोर संगवारी मन सन। अउ कहूँ तुंहर भरोसा में रहूं, त मैं तो जियत भर इसने रहि जाहूं। वाह रे मुंडा, महूं तो खोजतेच रहंव, मोर सबो सगा मन ल कहि दे रहेंव, देखहूं कहिके। जब मिलही तभे बताही ओमन ह, तब जातेन। ले कुछु नइ होय, जा तहीं खोज ले। हव दाई, मैं जावत हों ले। बने जमहेट के धरे रहिबे रे भाई भोभला, मस्त गुरगुर गुरगुर लेगत हों मैं फुल स्पीड में। अरे भाई पकलू, ते चिंता मत कर यार, ते जतना कुदाना हे ओतना कुदा, मैं जमहेट के धरे हों। अबे यार भोभला, ते नहाए नइ हस का रे, कइसे महकत हस एकदम बिसरइन बिसरइन? अबे कढ़ी, मैं नहा हों रे, वो साले परफ्यूम के सुगंध कइसे आवत हे ना, मैं ह बने ममहात हे कहिके लगा परेंव, तहां करहा महके महके असन लगिस बे महू ला, रगड़ रगड़ के नहा हों दुबारा तभो ले नइ भागिस ओकर सुगंध ह। ले कहीं नइ होय बे, मैं परफ्यूम धरे हों तेन ला छींच लेबे जाबे त। अउ सुन बे भोभला, साले ते हुआं जाके आंय बांय मत गोठियाबे, नहीं ते टूरी के ददा ह मनमाड़े ठठाही हमन ला, तोर संग में हमू मन मार खा जाबो। अबे भोभला, ते अंते तंते गोठियाबे मत उहें बइठ के, जेन भी बात करना रही तेला मैं अउ पकलू करबो। तेंहा अपन चोंच ला बंद करके उहें चुपचाप बइठे रहिबे। कइसे यार पकलू, बने कहत हों नहीं भाई? हाँ बे कढ़ी, ते बने कहत हस, गलत तो तेंहा कभू बोल नइ सकस। अबे नइ बोलों ना बे, तुमन ह मोला एकदम बेवकूफे समझ ले हो। साले हो, दुनिया भर के सुनावत हो मोला तुमन ह। लेकिन एक बात हे रे भाई, टूरी ला बने से देखहू, खोरवी लंगड़ी मत रहय, नहीं ते साले तुमन ह चाय पिए में भुला जहू। अरे देखबो ना, देखबो ना भाई भोभला, ते चिंता काबर करथस यार? हमन ह ओखरेच बर तो जावत हन रे भाई, चाय पिए ल थोड़े जावत हन। अबे ये दे गांव में आगे ना, तुमन ह चुपचाप रिहू, ये दे दिखत हे तेने घर में घुसर जथन। चलो, इही घर में पूछ लेथन पहिली, गांव वाले मन ह तो इखरे नाम ला बताइस हे। ले ना त भाई चिल्ला ना कढ़ी, अउ मैं ह स्मार्ट दिखत हों नहीं भाई? हाँ भैया, स्मार्ट दिखत हस तेंहा, ले मैं चिल्लावत हों। कोन हो भैया घर में गा? जल्दी आओ रे भाई। कइसे गा? का हो गे? काबर चिल्लावत हो तुमन हा? हमन हा लड़की देखइया हरन भैया, गांव में पूछे हन त तुंहरे घर ला बताइस रे भाई, तेखरे सेती आ हन तुंहर घर। अच्छा अच्छा, चलाओ बइठो, चलाओ बइठो। त तुमन हा लइका लइका हो जी, एको झन सियान हा नइ आहे का? सियान मन हा खेत गे हे गा, अभी धान लुवई के सीजन हे, तेखर सेती हम भी मन ला भेज दे हे। अच्छा अच्छा, ले कुछु नइ हे, चलाओ बइठो। त लड़का कते हरे जी? लड़का हो दे हरे, पीछू में बइठे हे तेन हा, अउ एकर भोभला नाम हे। मस्त लइका हे जी, जइसने कहिबे उसनेच करथे। दिन अउ रात खेत में काम बूता करत रहिथे, अउ घर में आके शाम कन भात खा के सो जाथे। तास उस तो खेलबे नइ करे भैया एहा। पाँव परत हों ससुर जी। त लड़का ह का पढ़े हे जी? खेती किसानी बस करथे धुन कुछु पढ़े लिखे तको हे? पढ़ई में लइका ह तो बढ़िया रिहिस गा, फेर एखर काम बूता में मन जादा लगत रिहिस हे, तेखर सेती एखर घर वाले मन ह जादा पढ़ाइस नइ हे। I was very very intelligent in पढ़ाई ससुर जी, and I was very अच्छा in खेती बाड़ी ससुर जी। अरे भाई, अभी ले ससुर ससुर मत कहा तेंहा मोला, पहिली रिश्ता ला तो होन दे यार, निपोर नहीं तो ससुर ससुर कहात हस आहस तब के। त लड़का मन के भाई हे गा? लड़का ह तो एकलौता हे अपन दाई ददा के, अउ एकर 5 एकड़ जमीन हे, उही में एहा दिन अउ रात कमावत रहिथे। एकर दाई ददा मन ह किथे, "एक कन आराम कर ले बेटा," किके, तभो ले एहा उखर बात ला नइ माने अउ दिन अउ रात बइला भैंसा असन कमावत रहिथे खेत में। गांव के सब मनखे मन ह एकर बहुत तारीफ करथे भैया। भारी फेंकत हे कढ़ी ह रे। अब तो ये डोकरा ह अपन टूरी के शादीच कर दिही तइसे लगथे मोर सन। बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। त भैया, लड़की ला बुलातेव कहत रहेन। हव, बुलावत हंव, बुलावत हंव। फूलमती, ए बेटी फूलमती, चाय पानी धर के आ बेटी। वाह भाई, जबरदस्त नाम हे फूलमती। भोभला संग फूलमती, क्या जबरदस्त जोड़ी बनही भाई। इही हरे गा मोर बेटी। मस्त दिखत हे भाई कढ़ी, एखरे सन फिट करवा देना यार। हाथ पांव जोड़े लगही तभो जोड़ दे भाई, पांव पर ले घोलन के, लेकिन एखर सन फिट करवा दे कइसनो करके। तोर का नाव हे वो? अरे भाई कढ़ी, एखर नाम ला तो जान डरेस यार, फूलमती नाव हे किके। तें ह एला अउ कुछ मत पूछ रे भाई, एखर सन रिश्ता फिक्स बस करवा दे मोर कइसनो करके। अरे रहा न रे साले भोभला, कुछ पूछे ला त लगही रे। अउ तोरे हव केहे म थोड़े हो जाही बे, लड़की तब हव किही तब होही। सारे निपोर, ते चुप बइठे रहा, नहीं ते हमन चल देबो तोला छोड़ के इही मेरन। मोर फूलमती नाम हे। अउ का पढ़े हस तेहा? मैं हा कॉलेज कर डरे हंव, अउ अभी मैं हा जॉब के तैयारी करत हंव, गवर्नमेंट जॉब के। अउ लड़का हा कतना पढ़े हे? लड़का ह तो ज्यादा पढ़े नहीं हे, लेकिन एकर आदत व्यवहार ह एकदम अच्छा हे। एहा न खाए पिए कुछु नहीं करे, यहाँ तक कि एहा एक ठन सुपारी ल तको नहीं चाबे। अउ एकर मेर 5 एकड़ जमीन हे, अउ अपन दाई ददा के एकलौता लइका हरे एहा। मोला ये रिश्ता मंजूर नहीं हे। मैं हा शादी करहूँ त पढ़े लिखे अउ नौकरी वाले सन करहूँ। अरे भाई कढ़ी, कइसनो करके मना ना एला यार। ए ससुर जी, समझा ना तोर बेटी ला। तोर पाँव परत हंव ससुर, तोर बेटी ल मना ले मोर बर। तोर पाँव परत हंव ससुर, तोर बेटी ल मना ले मोर बर। देखो रे भाई, आजकल तो लड़की के पसंद ह जरूरी रहिथे पूछना। अब लड़की ला रिश्ता मंजूर नहीं हे त हमन कुछ नहीं कर सकन रे भाई। अउ लड़की सन हमन जोर जबरदस्ती नहीं करन रे भाई। मैं हा ओखर मनपसंद लड़का से ही ओखर शादी करहूँ। त ले ठीक हे सगा, हमन जावत हन। अब लड़कीच के मन नहीं हे त हमन कुछु नहीं कहा सकन रे भाई। जय राम सगा, जावत हन। अउ हमर मन से कुछु गलती हो गे होही त माफ कर दुहू रे भाई। चल भाई भोभला, जाए ला तो लगहीच यार, लेकिन मोर जाए के मन नहीं होवत हे। चलो रे भाई। ले बहिनी, हमन जावत हन, अउ तेहा बने मन लगा के पढ़बे। भगवान से प्रार्थना करत हूँ कि तोर नौकरी ह जल्दी लग जाए, अउ तोला तोर मनपसंद के लड़का ह मिल जाए। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नहीं कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कि किथे रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।